बनी तू अपन खातिर बना ला। आज हमार व्रत है। व्रत? हाँ, आज करवा चौथ है। हमहू भूखब। तूहू भूखबू? अरे इस सुहागिन खातिर होला, शादी ना भइल तका। अपन प्यार खातिर भूखब। प्यार? अच्छा तक के बाऊ जे हमरा बहन के दिल पे हुकूमत करता। हुकूमत बादशाह करेला दीदी, कोनो चपरासी ना। समय आइला पे वो बादशाह के नाम बता दे। ठीक बा? अपना प्यार के हाथ से पानी पी ले लू। अरे हाँ, इला। काहे चल गई?